कि ना जौना व्यक्ति के यही गणेश बाबा क्योंकि दो चार को सवाल पूछ दे तो बता देबो बताई हो अगर व्यास हो तो बताई हो जो गणेश भगवान के चार गो भुजा हो चार गो भाई हनु भैया उ चारू बहिया कब कब केकरा रक्षा कइले बा बताई हो बेया तो गई हो ना तो अभिषेक लगे मर गई मर देख ए बेटा गणेश अजय कनवा तान के तड़ाक तड़ा आई हो अब बताई बाबा के है भगवान जेकरा के दुनिया पूजता हमनी के बबुआ पूजता नहीं जा ना बबुआ देवता में अगुवान देवता वो कहते ए बेटा तार व्यवस्था बनता सरयाम भगवान के अपमान में करता है ए बबुआ लड़के कहत रे कि बाबा तो एक दंत दाया बनता आचार्य भुजा बबुआ हलचल जी हंसत रही हलचल जी ई ना देखी अब कान धो के क्षमा मांगे के पड़ी ए बेटा गणेश कान धो के क्षमा मांगी हंसी नहीं है लड़का कहत रे कि बाबा बाबा तो एक दंत दाया बनता आचार्य भुजा माता गौरा पार्वती अपिता काहे के बबुआ अभिषेक तिवारी के समझ हिला जा रही है शुद्ध से बताया था रास्ता अभिषेक तिवारी के समझ हिला जा रही है सूरज बताया था रास्ता आ गया बाबा हो परमादरणीय हमनी के अभे बाबा हजारों रुपया के पुरस्कार दिले बनी माता रानी से गुजारिश है दिन रात चौगुना होके रितेश बाबा लइका कहत रे आई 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 हमारा सुमिरन में ए बाबा अब लास्ट में एगो मात्र छोटी छोटी हुरका बजा के यदि अगर कलाकार के ध्यान ए पर ना रहेगे ओहू में सुननी है कि हई दूगो अंगूठी पहिन ले बड़ा काहे खाती ना बबुआ अच्छा जाय दी हमनी के कलाकार हो जा आ ओहू में मर्द हो जा तो हमनी के अंगूठिए नु गर्दन उर्दन में पहिनब जा जब यहाँ के बाबूजी गुजरले नु तो नौकरी करत रहे बढ़िया नौकरी करत तो कहले कि बबुआ हलचल हमार लास्ट माने इहे अंतिम इच्छा बा आ कि तू हई तनी दोनों कानवा छेदवा ली तो हलचल जी कहले कि बाबूजी रउआ पिताजी हई हमार जन्म करता हई रउआ तनी हेने आ जाए हेने रउआ नीमन बात कही अच्छा रितेश बाबा हमरा के फिर अच्छा अनु भाई हमरा के पुरस्कार देला ओले वाली अनु भैया हमरा के हजारों रुपया के पुरस्कार भेजले बनी माता रानी से गुजारिश से दिन जरा चौगुना होके तो जान जाई जे लोगनी है के कहे कि पिताजी और वो हई हमरा कान छेदवावे के कहि देनी हो कहले कि ऐसे आज तू तहना गौनइए चलता ना तू कुछ नौकरिए करब ऐसे छेदवा देनी हो कि मान के चलो हम जियते जी तो तहरा के कुछ ना कहनी मर गइला के बाद छेदवा देनी है से कि तू बधाइयों का के अपन काम चला देखो अभिषेक के का बोलल रहू अरे वो घर से सोच के आवत होके अभिषेक मंच पर बोले ले अब हमारे पे ही मत देखी कि या दादा अभिषेक तिवारी बाल कटा गइल बा तो हो जने होई तो कटाइबे खिलाइबे करी तो तने हे करे के देख लेबे हां आजुओ के डेट में ऐसन भजन हो इतना नीक लागेला आ कि बुझाला कि आजुओ टी सीरीज से रिलीज क के आइल हा ए बालक प्रेमी जी हमनी के आजुओ के डेट में माता बहन सब गावे लालो लगा दी तू देख जरने बाड़ा
हम कुछ बोलत नहीं तो तू लागत रह हलो हलो आजुआ के डेट में मुड़ी पे आचर ध के आई भावे इहो बोले वाह द तो ई माई के प्रसादी हो मास्टर साहब बड़ी भाग से देह पर चढ़ेला अब देखो तनी चिरकुटे से काम चला लेता अरे जय हो भाई ई कुली जय हो कह दी हलो ई मत कहो कि जीव रे बड़की माई हां ई कुली ना आ फुआ के प्रचार मत करी हजा मुड़ी पाया चढ़ ध के हमने की है के माता बहिन आ गीत गावे लो कौन छी अरे तनी मिया की जरे जरे कहले बड़ा का नाम है उज्जवल सिंह बहुत रुपया के पुरस्कार दिले बड़े बदशाह सिंह जी बहुत रुपया के पुरस्कार अमित भैया हमार पुरस्कार दिले बनी हम गीत तो गायब ना है पहले पैसे इसील रहो गीत ऐसे ना गायब कुंदन भैया कि हो बुझात रहे कि घर ही बानी बड़ी कटा हता कतर अरे त झूला कोनो भी शुभ कार्य में मामा तो बुझाला जे तीसरी साजुए रिलीज क के आइल है मामा के तरफ से बहुत रुपया के पुरस्कार आइल बा ना बबुआ अब मामा तनी अब पैराग्राफ चेंज हो लइका सन के मामा मामा हो तो तनी अब चेंज हो ए बबुआ आ जाने कि हमनी के ई सब देहात के माता बहन सब गावेला इतना निक लागेला एही जे चाचा तनी दिल्ली मुंबई चल जाई बाप रे बाप तो हमने के कितना अच्छा घूक तान के माता बहन गावेला लोग आ उ जे 60 बरिस के पुरनिया काकी आ वो जीन्स टी शर्ट झरले बाटे हम महाराजा उ लोग और माई के मंदिर में जाला तक निमिया के डाढ़ मैया गावेला हेती हेती सखी फुलडाली ले ले लो ए सालू भैया अब भाव में जले अब गीत जानता नहीं क्या गावे लगो अरे तुम मेरे रस के कमर जान जाई अमित भैया ई कुली गाना सुन के दुर्गा माई अपन मंदिर छोड़ के फरार हो भक्ति जी चल रे भाग रे इतना रस के कमर घस के कमर